Action Films present चढ़ी बुलेटा बाप हीरो खानी अहिलस देई के बॉडी ओकरा बॉडी के दहिलस चढ़ी बुलेटा बाप हीरो खानी अहिलस देई के बॉडी ओकरा बॉडी के दहिलस तबे लोग कहे बड़ी धधाइल बा नाचे के चक्कर में इज्जत ना बाचल नचनिया से रात बिताइल बा नाचे के चक्कर में इज्जत ना बाचल नचनिया से रात हुकाइल बा Mixed by Om Sajid. सभे समझवलस नहीं मनलस बात के हाथ के पिटा गइल लड़की के लात से सभे समझवलस नहीं मनलस बात के हाथ के पिटा गइल लड़की के लात से अपना के पूछत रहे खानदानी अपना के पूछत रहे खानदानी काहे से घर में लुकाइल बा नाचे के चक्कर में इज्जत ना बाचल नचनिया से रात बिताइल बा नाचे के चक्कर में इज्जत ना बाचल नचनिया से रात हुकाइल बा Mixed by Om Sajid. राइटर छबिला राम बोली रहे लो साथ में ललका रुमाल तो बनहले रहे माथ में राइटर छबिला राम बोली रहे लो साथ में ललका रुमाल तो बनहले रहे माथ में बोलुआ संजीव मना कइले लो बोलुआ संजीव मना कइले लो रगवा के जमा फराइल बा नाचे के चक्कर में इज्जत ना बाचल नचनिया से रात बिताइल बा नाचे के चक्कर में इज्जत ना बाचल नचनिया से रात हुकाइल बा Ria Recording Studio, Narkatiyaganj.